মুদেছে মুন মুদেছে না হাতে ধরে तो नहीं প্রায় দিলে তো পুরো কাম হবে আরে স্লাব উপরে মেগুলো বসি देखो ये रिकॉर्डिंग मैंने एक्चुअली কিন্তু ভিতরে বসে গেছে পুরো যায় বন্ধ এই ফটো আড়ি বন্ধ যান বন্ধ বন্ধ তো ये तो मेमोरी পড়ে যায় মানে হাই টাইম নাই দেবো কতটা না বসে তবে আগে শর্ট করে রাখো মোবাইলে সেট করে রাখো আমার ল্যাপটপ নিয়ে গেছে दिखा दे दो कुछ साथ में है ये पकड़ ऊपर पकड़ बादाम जानता ना पकड़ पकड़ तेरे जीरा दे मतलब सब कुछ कर दिया था मुझे माता को बस जीरा रोड़ा ओसिया ला और हाँ उधर मेरे मिक्सिंग का ठीक है और जहाँ देखो शनिवार को सब ज़्यादा हो गया मैं कुछ भी এটা ভেজিটেবল উপমা যদি কম ভেজিটেবল টা হ্যাঁ করে গেছে ওকে দিবি ঠান্ডা হয়ে গেছে এটা মনে হয় এটা বলবি হ্যাঁ
ଲଙ୍କା କାଟିକି ମୋ ଗାଲରୁ ଲଙ୍କା ହାତ ଲଙ୍କା ନା ଓହୋ ଭଲ ରାଗ ହେଲା ଓ ଜିଭରେ ଲାଗିଲା ନା এটা পনির দিয়ে দেবো এটা আমার নর্মাল আগালে মশলা বড়া দেবো এত বড় দিয়ে কত বেশি দেবো টমেটো টমেটো দেবো সব দিলে গেল না টমেটো দিলে কত দেবো খুব জেরি ভাজি হবে বেশি দেবো না সব ভাত টমেটো সিদ্ধ যায় লঙ্কা দিয়ে নুন দেবো হ্যাঁ কামচুর না ମୁଁ କହିଛି ଏଠୁ ମୁଁ ଆଡ଼ୁ ରହିବ 9 minutes 47 seconds ଅଧଘଣ୍ଟା ରହିବ दे दो पूरा कर दिया ପାଣି ଦିଅ क्या मैगी ଏର କଥା କହିବା ସବୁ ଦେଇଦେବ ଦେଖିବ ସମସ୍ତେ ଶୁଣିବା ପାଇଁ କିସ କହୁଛନ୍ତି चल जो कथा कर चाहे ले लो कसम चाहे ले लो ये जो कर फिर सुबह तक खाना पानी दो तो छुट्टी दो ସେ ଟାଙ୍କିରୁ ପାଣି କାଢ଼ା ହେଲାଣି एकदम मसा एकदम खराब ଭାଇ ଦିଅ ठीक है चल जा अरे कांस्टेंट रहले कि वीडियो भलो होय देखो दूसरे वाले भी फोटो आंटी मतलब बस ଦିନସାରା ଅନ୍ କରି कॉल आसने कॉल उठाई कथा हो तेरे हेडफोन लगे दीजियो उठाओ कॉल आसे तो रिकॉर्डिंग किंतु बंद है कथा उठे मोबाइल खाली संगीत रिकॉर्डिंग में लगा की कसम तुमको सनम हम स्टार्ट दिखाओ जो आज स्टार्ट करो ଆଉ ସୋଜି ସାଙ୍ଗରେ ସେଠି ଆଉ ଲଗେଇ ଆଉ ଲଗେଇ ସେଠି ସେଠି ଗୋଟେ ରଖି ଦେଖୁଛି हाँ जी जी ହଳଦୀ ଆଉ ଦେବା ଲଙ୍କା कितना दे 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 हंस के
ହେଲା ଗୋଟେ ବୋଲୁନି पॉज कर दो ठीक है हो था पॉज कर दिया रख दिया मेरी ना पढ़ो जी मगर टमाटर को बुटिया फटे बंद दो खुले हो जाओ तोड़े तो डाली ना ढांकी देख के ठंडा करके सिखाई दो मैं बहुत सी टमाटर दे दो खुला ना पानी देने खड़ी ना सर खा ये ढांकी तो देखो बंद कर मैं गरम मसाला चल तो ये चला गया छोड़ दो चला गया हे टेस्ट टेस्ट हे अपन जा अपन को तुम ढांकी देखो रेडी बाय